सरस्वती अष्टोत्तर सत नाम स्त्रोत्र माँ सरस्वती के 108 दिव्य नामों का अष्टवन है इसके नियमित पाठ से सुनने से विद्या बुद्धि और अश्व शक्ति बढ़ती है तथा वाणी में मधुरता आती है श्रद्धा भाव से इस स्त्रोत का पाठ करने से माँ सरस्वती की कृपा प्राप्त होती है सरस्वती महाभद्रा महामाया परप्रदा श्रीप्रदा पद्मनिलया पद्माक्षी पद्ममात्रका सिवा ङ्गी महाकाली महापासा, महाकाली ी वयुदा शिवा महात्रा मा गो मृदा भारति वा गोविन्दोमति शिवा जटिलविन्द्रवासा विन्द्रवचन विराजिता चण्ड नमया न शाला शा सुमर्ति शुमद्रा सुरपूजिता सुवाशी सुनासा च मीरात्मलोचना विद्यानुपापिशालाचि नम्रा ूर्ति कालख्या विमुरातस्तूमिनी सुम्बासुरप्रमति विषुवदा च स्वरात्मिका रक्तवीरणि अन्तरी चा, चामुण्डा चाम्बिका तथा मुण्डकाया प्रहरणा शर्मदेवास्तु सौम्या शूशुरणास्वितरा कालरात्रिकलायी वामदेवी वा चतुर् परपदा चतुरान शङ्क्राच्या रमद्यनिरङ्गनानि ला ब्रह्माणीष्टु शिवात्मिका नाम